अरे पानी रे बबली, ला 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 ला। ए वो दाई, का रांधत हस वो? मोर पेट ह खदबदा गे साले सुगंध में। बिहनिया कुन हागे नइ गे रहे होबे रोगहा कहीं के। तहूँ कइसे हुरसे असन गोठियात हस वो? भूख लागत तेकर से कहत हँव। दे चुरे हुए कहीं खाए वाए के। हत रे रोगहा कहीं के, जनम लेस तब ले खातेच हस का? आधा घंटा नइ खाबे त का हो जाही? हैं? ए तो हूम जग ला तेवान दे भाई, ओकर बाद खा लेबे। दिन भर खाँव खाँव करत रथस। अउ तोर बाबू कहाँ हे रे? कुछु काम धाम करना नइ हे, कट्टा कट्टा बीड़ी फूंकत बस हे। का मैं घर के कोटवार हरों का वो? कोन कहाँ जात तेला पूछत रहूं दिन भर। अरे बेलबेलहा टूरा, तें मोर से लाग झन, इहाँ जानी चम्मच फेंक के मारहूँ तोला। अब तो तें घर के भात साग ला देबे तभो नइ खावों। मैं जात हूँ सरपंच कका घर, ओकर घर पितर आहे, मछरी साग चुरे दबा के खाहूँ साले ला। अरे बेटा छेरका, एक ठो डिस्पोजल धर के चल दे रे। नइ बांटत हो सरपंच कका घर चेपटी वेपटी। ओकर बर नो हरे टूरा। थोक मोक एक आध दू फार मछरी साग ला ले आतेस का डिस्पोजल में, कहत रहेंव गा। ए ललचहिन हमर दाई के जी छूटत हे मछरी साग खाए बर। हाँ वो ले आहूँ। आज कौआ मन ला साले मन ला का होगे? कतनो भगात हँव तभो नइ भागत हे। आई, कइसे करथस रे टूरा? यहाँ दे पितर पाख के महीना चलत हे, तें कौआ मन ला भगात हस। हाँ, त एक काम करथों वो डोकरी दाई, मैं हा फूल माला अगरबत्ती ले आथों अउ ए कौआ मन के आरती उतारथों। हत रे रोगहा टूरा, कइसे करथस तें रे? इही में तो तोर डोकरा बाबा मन हरे रे, पितर पाख में आथे। त ए वो डोकरी दाई, अवइया साल में हमर घर चार ठो कौआ आही मतलब। चार ठो कइसे आही रे? वाह, डोकरा बाबा तोला हर साल लेगे लाथे का वो? बेचारा अकेल्ला अकेल्ला घूमत रथे, फेर तें हा तो टस से मस नइ होवत हस, जना मना साले एक ड्रम अमृत ला पी के बइठे हस तइसे लागथे। पाँव परथों गा डोकरा बाबा, कइसे अब्बड़ अब्बड़ दिन में आथस गा? जना मना 12 महीने रोजगार गारंटी कमाथस तइसे, तोरेच तो घर हरे का? जब चाहे तब आ जाए कर साले ला। आए बर तो रोजे आ जा बुज्जी, फेर का तुमन रोज परस हो रांध के दुहू का? ते कोन हरस गा? तोर बबा त हरों रे साले, बने चश्मा ल निकाल के देखबे तभे दिखही तोला। ए वो डोकरी दाई, आ तो वो यहाँ काका घर के डोकरा हमर घर आगे। का होगे रे निपोर कहीं के, बोकरा सन चिल्लाथस तें? देख तो डोकरी दाई, ये तोर डोकरा, मतलब मोर बबा हरे का? ए छेरकू के दाई, भात साग चुरिस वो? यहाँ दे बेरा ह निकलत हे, खवइया मन आने वाले हे। आई, तहूँ कइसे गोठियाथस वो? रांधे गढ़े में समय लगथे का कि चूल्हा में खुसर जाहूँ इही ह? आई, तें बने नहा खोर के हूम जग देख तैयारी करतेस भाई, त नहीं, इहाँ आके किटिर किटिर करत हस। तुंहर मन सन तो गोठियाना घलोक रोगहा ह, मुंहू खइत्ता सन लागथे मोला। फेर का करबे, नइ बोले बिना बने नहीं ना। मुंहू चलाथस तिसने, थोक मोक जांगर ला चलातेस नहीं वो, त अतना बेले साग पाना चुर जातिस। का रे दुखाही, अब तोला का बोलों मैं ह? पाँव परथों गा डोकरा बाबा, कहाँ हस गा, दिखत नइ हस, कते बिला म खुसरेस गा? अरे का होगे रे नाती, बने नाच गम्मत देखत रहेंव ते मोला बुला लेस। वाह, नेवता दे बर तो आहन गा। का तोर डोकरी दाई अउ बिहाव करत का रे? कइसे गोठियाथस गा डोकरा बाबा तें? मर गे साले तभो ते डोकरी दाई के पीछे नइ छोड़त हस। आज हमर घर में पितर आहे गा डोकरा बाबा, तेकर नेवता दे बर आए रहेन। मैं ह नइ जांव साले लोग घर में, इंचे बने हाबों, डोकरी ह रंग रंग के बखानथे मोला। अरे मोर सती चल गा डोकरा बाबा, देख तो यहाँ तोर बर चेपटी धर के लाहूं एक ठो, अउ घर में एक ठो रखा हे, जाबे तब बनही। बने करस रे बेटा, अउ मछरी साग ला रंधवास नइ रंधवास रे? हव, 2 किलो रंधवाहूं कोतरी मछरी ला, ले हमन जाथन आबे तें ह। अरे टूरा एकर ढक्कन खोल दे रे। ए वो डोकरी दाई, काकी घर यहाँ कइसे समियाना लगा हे वो? हत रे निपोर कहीं के, तोला नइ पता हे का, आज ओकर घर पितर आहे तेला? नइ जानत रहेंव तभे पूछेंव का वो डोकरी दाई। तें ह कब मरबे वो डोकरी दाई, तहन हमन घर में पितर मन आतेन। तोर कार फटत रे, जनम ना तोरे कमई ल खाथन तइसे कहाथस तें। जा ना तोर दाई ल बला डर, अउ दोनों कोई मुरकेट डर मोर गला ला। अरे पानी रे बबली, ला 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 ला। ए वो दाई, का रांधत हस वो? मोर पेट ह खदबदा गे साले सुगंध में। बिहनिया कुन हागे नइ गे रहे होबे रोगहा कहीं के। तहूँ कइसे हुरसे असन गोठियाथस वो? भूख लागत तेकर से कहत हूँ। दे चुरे हुए कहीं खाए वाए के। हत रे रोगहा कहीं के, जनम लेस तब ले खातेच हस का? आधा घंटा नइ खाबे त का हो जाही? हैं? ए तो हूम जग ला तेवान दे भाई, ओकर बाद खा लेबे। दिन भर खाँव खाँव करत रथस। अउ तोर बाबू कहाँ हे रे? कुछु काम धाम करना नइ हे, कट्टा कट्टा बीड़ी फूंकत बस हे। का मैं घर के कोटवार हरों का वो? कोन कहाँ जात तेला पूछत रहूं दिन भर। अरे बेलबेलहा टूरा, तें मोर से लाग झन, इहाँ जानी चम्मच फेंक के मारहूँ तोला। अब तो तें घर के भात साग ला देबे तभो नइ खावों। मैं जात हूँ सरपंच कका घर, ओकर घर पितर आहे, मछरी साग चुरे दबा के खाहूँ साले ला। अरे बेटा छेरका, एक ठो डिस्पोजल धर के चल दे रे। नइ बांटत हो सरपंच कका घर चेपटी वेपटी। ओकर बर नो हरे टूरा। थोक मोक एक आध दू फार मछरी साग ला ले आतेस का डिस्पोजल में, कहत रहेंव गा। ए ललचहिन हमर दाई के जी छूटत हे मछरी साग खाए बर। हाँ वो ले आहूँ। सबो मयारू संगवारी मन ला हमर यूट्यूब चैनल छेरकू पतालू कोति ले गाड़ा गाड़ा जय जोहार। संगवारी हो, आप मन ला अगर हमर वीडियो पसंद आत होही, त वीडियो लाइक कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू भाई, अउ कमेंट करके बताहू कि वीडियो कइसे लागिस तेला। अरे ठेकला, रुक तो रे, कहाँ जात हो? इस साले टूरा ल ओतना बेर बोले हूँ, चल रे सरपंच कका घर जाबो, पितर नेवता भात खाए बर इसी के। त मानिस नहीं है, अब कोरकिर कोरकिर आवत देख नोहा दे। तुमन दोनों कोई साले हो, अपन कान में सांडा तेला डलवाओ, सुनाय नहीं तुमन ला। का होगे बे छेरकू, काबर चिल्लात हस तें? अरे ठेकला, तुमन सरपंच कका घर पितर नेवता म जात हो का? महू ला लेगना बे। तोला साले बिहनिया बोले हों त तोर फटनी मांगत रिसे, अब का होगे बे? कइसे करों, हमर घर तो साग पान चुरे नहीं हे, अउ पेट में यहाँ साले भैंसा कूदत हे। तोर पेट में अगर भैंसा कूदत ना रे छेरकू, ते तो पेरा रखाय हे, ओला खा ले साले ते ह। अरे चल ना बे, मजाक करत हंव मैं, चल। सरपंच कका घर मछरी साग चुरे रहे छेरकू, दबा के खाना हे आज तो साले ला। तुंहर मन के का तमाशा हे रे? साले हो, फोरसे बांटे बर बला ले हो, तुच्छा खड़ा करा दे मोला। हत रे साले डामर कहीं के, तोला तोर गोड़ कर जग रखाय ते दिखत नइ हे का रे? पानी पुरसबे सब कुछ ते ह। वा रे साले हो, बने बने काम ला तुमन करहू, अउ नान नान रेमटा पदरा मन के काम ला मोला करवात हो। उसन बात नो हे रे बेटा करिया, ते ह पोरसे बांटे ल जाबे ना, त तोला मसान हर के साले सब खवैया मन उठ के भाग जाही। रहा ले रे साले हो, हमार घर के पीतर में ना तुमन ला सबके जूठा पतरी उठवाहूं। तुंहर घर कहाँ ल पीतर आही रे? का ते घर में जाके तोर डोकरी दाई ल मुरकेट डरबे का? अई, आलू हरे के पतरा हरे दई, यहाँ दे 2 घंटा होगे रोगहा ल चुरोत, तभो ले टस से मस नहीं होत हे, जस के तस रखा हे। अरे ठेकला, साग में कनक नमक डार देबे रे, मैं तोर काकी घर ले आत हंव बला के, खवैया मन आने वाले हे। ए वो दाई, नमक के डब्बा कते कर हे, मोला दिखत नहीं हे। हत रे रोगहा, खाय का कइसे तोला फट ले दिख जथे? विही कर तो रखाय हे, देख बने, सफेद झिल्ली में। नमक ला कहाँ रखे हे? का संदूक में रख दे का तारा लगा के? देखत हस हमर दाई के दिमाग ला, रंधनी खोनी में नमक ला रखे बर छोड़ के यहाँ दे कोती रखे हे। हत रे भुलक्कड़ कहीं के। दाई हा साग हा जादा सिट्ठा होही तेकर सेती मोला डारे बर केहे हे, नहीं त काबर कतिस भाई, थोड़ा जादा डाल लेथों। ए दे कर रख देथों, दाई आही तन अउ डाल लिही अपन हिसाब से। ए दीदी, साग में थोड़ा नमक कम लगत वो। अरे टूरा, थोड़ा नमक डाल देबे केहे रहेंव, का करत रहिस ते घर में? अरे मोर दाई, मैं आधा पाकिट नमक ला डारे हंव, आधा रखा हे, तुमन ला विश्वास नहीं हे, देख लो भाई। कोन किहिस तोला नमक हरे कहिके रे? वाह, तिही किहेस का वो सफेद पाकिट में रखा हे इसी के। हत रे रोगहा, काला डाल रहे रे, तो खातू हरे रे, खेत में छीते के। ए दे दे, कोई तो बचाओ रे, कोई डॉक्टर ला बुला दे रे। ए दुखाही हा, आज मोला मार डारही तइसे लगथे यहाँ दे। जहर वाला साग भात ला मोला खवात रे। ओकर बेटी का भजन गाथस रे? गाय मन ला पानी पसिया पियाहस कि भइगे? तोला वो डोकरी दाई गायच के चिंता फिकर हे, मोर चिंता फिकर नहीं हे। रोज रोज साले ये दे पेरा कट्टी अउ कांदी के डोहरी में मोर घेंच धर ले हे। आई, गाय माता के सेवा जतन ला तें नी करबे त कोन करही रे? दूध मही चाट चाट के खाए बर तो नी कहास तें, नी खावों दाई। हव ना, मिही त अकेल्ला खाथों ना सब दूध मही ला, अउ तुमन लार टपकात बइठे रथो। ते काबर चिल्लाथस वो डोकरी दाई? करत हों तो कमे, नहीं करत हों ते बता भाई। ओकर सेती नी चिल्लात रहेंव रे टूरा, ए दे पितर पाख आ गे हे, त तोर डोकरा बबा घलोक पितर मना देन का कहत रहेंव गा। त डोकरी दाई, पितर ला मनाबो त हमर डोकरा बबा जिंदा हो जाही का वो? वाह, तहूँ कइसे गोठियाथस रे टूरा, मर गे ते आदमी इहाँ जिंदा होही? का निपोर ले पितर ला मनाथस वो डोकरी दाई, इहाँ मर गे ते आदमी ल बरा सोहारी खवात हो, अउ जिंदा हे ते आदमी ल कांदा ल खवात हो। डोकरा बबा हा आज ले थोड़ी डोकरा बबा रही वो, वो तो कुछ जनम जट ढट रिस होही ना। अरे निपोरवा टूरा, ते जादा झन गोठिया, नहीं त एक झउहा गोबर ला तोर मुड़िच में पटकहूं मैं। मैं जतनी कहत हंव ना ओतनी ल कर। ते हा सब हमर अड़ोसी पड़ोसी सगा संबंधी मन ला जाके चेता देबे कि काली हमर घर डोकरा बबा आही अउ हमर घर पितर हे।